कार्बी आंलं जिल्ला सिंनि हावराघाट तिनिआलि आन्चलिक आबोफनि बारग' आफादगिरि दिकामाय ब्रह्मआ रुंसारि जाबाय। कार्बी आंलं जिल्लानि दक्षिण दिगिलिपार गामिनि समाज सिबियारि हावराघाट तिनिआलि आन्चलिक आबोफनि बारग' आफादगिरि कांकी बेलगुरि बहुमुखी समबाय समितिनि बारग' सोद्रोमा रुंसारि निरन्जन ब्रह्मनि बिसि दिकामाय ब्रह्मआ दिनै फुंनि 7:45 समाव रुंसारि जायो। मिथिनानै मोननाय बादिब्ला आबोफनि बारग' दैदेनगिरि दिकामाय ब्रह्मआ थांनाय माखासे साननिफ्राय जब्रा जानानै दंमोन। दिकामाय ब्रह्म बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मिथिनानै मोननायनि उनाव ओनसोलनाङैनो दुखुनि थासारि सोमजियो आरो रुंसारि बिथांखौ बिदाय होनो हावराघाट तिनिआलि आन्चलिक कछारी समाजनि आफादगिरि बिरेन स्वर्गियारि, कार्बी आंलं जिल्ला आबोफनि लेङाइ आफादगिरि सुकुश्री दैमारी, हावराघाट तिनिआलि आन्चलिक आबोफनि आफादगिरि प्रभाती बसुमतारी, बारग' आफादगिरि तुलसी औवारी, सोद्रोमा प्रमिला पख्रारी, सोरखारि गावबुरा ध्रुव ब्रह्म, खौरांगिरि धर्मेन्द्र खाख्लारि, ब्रह्म समाजनि बारग' आफादगिरि अश्विनी बसुमतारी, पुरहित बासुदेब ब्रह्म आरो फोरोंगिरि उपेस्या ब्रह्ममोना नुजाथिदोंमोन। गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय आफादगिरि दासिम आफादगिरि बिथाङा सोलिबोदोंमोन, आफादगिरि सालायबोदोंमोन। जोंनि आन्चलिकआव 29 बोसोर 29 इयार्स सालायबोदोंमोन आरो दासिमबो बिथाङा एडभाइजार हिसाबै दंमोन जोंनि आन्चलिकआव। जोबोद दुखुनि बाथ्रा, बिथाङा जोबोद गोख्रोङै आफादखौ सालायबोदोंमोन। दिनै जोंनि गेजेराव गैला। बिनि थाखायनो जों बिथांनि दिनै जोबथा रुंसारि सानाव जोङो बिथांनि खाथियाव आर'ज गाबफैदों जे जोंनि बिथांनि आत्माया जेन सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो। जों बेखौनो आन्चलिकनि जानानै जोङो गसंफैबाय बिथांनि सेराव। बिथाङा जेन सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो आरो जोंखौबो जेन नायहरो, बेखौनो अरायनिसिमबो बुंनानै आं बिथांखौ जोंनिफ्राय बिदाय होनाय जाबाय। गाँव सकलो राइज दादा भाई भनी और आमार कछारी समाजर प्रेसिडेंट सेक्रेटारी और आमार आबुपर प्रेसिडेंट सेक्रेटारी सकलो आईसक आज आमार बाई दिकमाया आज एतियार नहय आज 35टा बछरे आमार बड़ो समाजखन चलाई गई और जिमान दिन चलाई गई आमार समाजखन बर धुनियाके चलि गई आছিলে। कोनो माने हाई काजिया नहय, कोनो मकामिलारे और आमार डिस्ट्रिक्ट 4 बছৰমানৰ কাৰণে স্পীকাৰো পদক পাইছিলে। তাৰপিছত যিকে নহওক আমি যেতিয়াৰে পৰাই এইখন গাঁৱত বোৱাৰী বা জীয়ৰী হৈছোঁ তেতিয়াৰে পৰাই বাইদেউক সমাজখন ভালদৰে চলাই নিয়া দেখিছোঁ। অকল সমাজখনে নহয়, নিজৰ ঘৰৰ গাঁৱৰ পৰিয়াল মিতি কুটুম সকলোকে আগুৱাই লৈ যায়। কোনো ক্ষেত্ৰত মানে তেওঁ পিছাই যোৱা নাছিলে। গতিকে আজি তাৰ এই যিটো আজি শেষ নিশাক দিনত তেখেতক মানে এই ভগৱানৰ ওচৰত আশীৰ্বাদ কৰোঁ যে যাতে তেওঁ স্বৰ্গবাসী হয়। ইমানকে কৈ মোৰ দীঘলপানী দীঘলীপাৰ গাঁৱৰ নিবাসিতা দিকামাই ব্ৰহ্ম দেৱীয়ে আজিৰ ৰাতিপুৱা ভাগৰ প্ৰায় 7মান বাজিত জীৱন ত্যাগ কৰে। তেখেতৰ জীৱন কালত সমাজৰ বাবে তেখেতে বহুতখিনি সময় কিবা কৰে, ত্যাগ কৰে। তেখেতে মই দেখিবলৈ পাইছোঁ ইয়াত মানে তেখেতে বোৱাৰী হৈ অহাৰ পৰাই মানে তেখেতে আবুবৰ সভানেত্ৰী পদটো চম্ভালি সমাজখনক বহুত ধুনীয়াকৈ মৰম প্ৰীতি আৰু কি বুলি কয় সকলোৰে সহায় সহযোগৰ মাজেৰে আমাৰ আবু সমাজক তথা আমাৰ এৰিয়াৰ সমাজক বহুত সুন্দৰকৈ তেখেতে পৰিচালনা কৰিছিল। আমিও দেখিবলৈ পাইছোঁ তেখেতৰ দিনত তেনেকৈ মানে বোৱাৰীৰ ক্ষেত্ৰত বহুতখিনি যিটো খাম খেয়ালি হৈছিল সেইখিনি তেখেতে হ'বলৈ দিয়া নাছিলে। বহুত ধুনীয়াকৈ চলাই লৈ গৈছিলে আৰু তেখেতৰ যিটো চলোৱাৰ গতিকে আৰু তেখেতে প্ৰায় 29টা বছৰ নিজৰ জীৱনক সমাজৰ কাৰণে প্ৰেচিডেণ্ট পদত সভাৰ নেতৃত্ব পদত তেখেতে জীৱনটো চলাই লৈ গৈছিল। আৰু তেখেতে যি ধৰণে ধুনীয়াকৈ চলাই লৈ গৈছিলে তেনেকৈ মই
আজিৰ দিনত দেখিছোঁ যিবিলাক সভানেত্ৰী সম্পাদিকা সিহঁতক দেখিছোঁ তেনেকৈ সুন্দৰকৈ চলাই লৈ যোৱা পদক্ষেপটো মই দেখা নাই আৰু মই ভগৱন্তৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰোঁ